जोहार साथियों, तो इनका अपन यूट्यूब चैनल खोरठा स्कूल में सबके स्वागत हो। तो आज जो है से हम क्लास 10 खोरठा के एग्ज़ाम भेल रहे 14 फरवरी के, ओकर जो है से MCQ के आंसर की देखे वाला है। ठीक है, हाँ यहाँ जो है से भले आपन से लिखल है वो अलग बात है, लेकिन हूबहू जो है से वहाँ जो क्वेश्चन पूछले रहे वही वाला है। ठीक है, तो तोहिन जो है से वीडियो में लास्ट तक बनल रहिया। ठीक है, बाकी बात हम शुरू करें आज के वीडियो। तो यहाँ पहले जो है से शुरू क्वेश्चन का रहे हम इनके कि यहाँ है गद्यांश देल रहे, कौन जी गद्यांश देल रहे, ओकरा जो है से पढ़ना है पहले, ओकर बाद हम इनके यहाँ आंसर देना है। पहले लिखल रहे मांदरिक मधुर साड़ा। ठीक है, मांदरिक का रहे मधुर साड़ा आखराए करम डायर भादर मासिक एकादशी रात, ई वाला पहले पढ़ लेना है, ओकर बाद ओकर आंसर जो है से सही अयते। ठीक है, तो का कहले मांदरिक मधुर साड़ा आखराए करम डायर भादर मासिक एकादशी रात दिन करम इंजरिया करम परबे क हुईब, और दिन रहे इंजरिया। ठीक है, इंजरिया मतलब का बोलते हैं पूर्णिमा, करम परबे क हुईबे क हुलमायल, और सब जगह जो है से करम परब के का चाहिए सब लोग खुश हलथिन, चारों दोनों खुशी के माहौल रहे। आखरा लोग थई थई करत, और आखरा में जो है से लोग जो है से एक दूसरे के साथ जो है से ढोल नगाड़ा के साथ एकदम थई थई जो है से नाचल थिन। एखनो दलेक दल लोग आखरा बा टनायल जाहत, आखरा बाट जो है से का करथिन दलेक दल लोग जो है से मतलब आपन आपन ग्रुप में चलने आवे आखरा दना से इस सब करके जो है से जाहत। ठीक है, तो आगे है आगे करमैती सब है बेस उमंग। ठीक है, करमैती सब के कौन सी है बेस उमंग है। करम गीत are मांदरेक राव दोसरो गाँवेक रसिक सब के आजू की आखरा आवेक न्योता दे रहल हल। और ई जे है से का हले मांदर के जो राव हले यानी आवाज़ हले ओकर से जो है से दोसर गाँव के रसिक के भी जो है से अपन दने वो खींचे के प्रयास कर हले। ठीक है, बहुत ऐसा रसिका सब रहते थे, आवाज़ मांदर ढोल नगाड़ा का आवाज़ सुन के जो है से वो सब खींच ले जाते कि फलना गाँव में जो है से बाज रहे चलो वहाँ नाचे ले। ठीक है, आगे आजकल जो है से डीजे में नाचे ले जाते। ठीक, आगे है ई आखराएँ आवे के न्योता दे रहल हले। ठीक है, आखरा कागू बाठे बैसे खातिर लोकेक ठेला ठेली भीड़, और आखरा कागू तर जो है से बैठे खातिर का हले ठेला ठेली जो है से भीड़ रहे। ठीक, ओकर बाद आज हियाँ नामी झुमरिया रसिका झुमैर हते, और हियाँ का लिखल है आज नामी झुमरिया जो है से रसिका झुमैर हते, इनामो राखल गेल है रसिका झुमैर छूट नहीं जाए सही खातिर चाणे चाणे लोग आवे लागल हला। ठीक है, नामी झुमरिया जो है से झूमर हले करम परब के दिन में वो गाँव में। ठीक है, तो इसी खातिर जो है से सब जल्दी जल्दी में एकदम चाणे चाणे मतलब जल्दी जल्दी जो है से वहाँ आवल थिन। ठीक है, तो हम के गद्यांश जो है से पढ़ के समझ भी ले लिए, और एकरा अब आगे एक से जो सवाल पूछल गया है ओकरा हम इनके देखना है। ठीक है, तो यहाँ क्वेश्चन पूछले है, क्वेश्चन यहाँ पूछल है कौन सी कि मांदर कौन चीज़ से बनवल जा है। ठीक है, मांदर कौन चीज़ से, मांदर कौन चीज़ से बनवल जा है। ठीक है, तो यहाँ कर ऑप्शन आंसर है जगह कि ई। ठीक है, पहला ए में दिले है बांस, और बी में दिले है माटी, बी में माटी, और सी में काठ, और डी में लोहा। ठीक है, तो एकर में जो है से अगर आंसर के बात करल जाए तो यहाँ आंसर जो है से का है जीते ई काठ, काठ भी जो है से आंसर हेतै, और बाद ई माटी भी आंसर हेतै। काहे कि जब हम MA कर रही तखन एगो किताब रहे झारखंड के संस्कृति से रिलेटेड, तखन वो किताब में जो है से हम ई चीज़ के पढ़ले रहिए। काठ से बनल मांदर के कठमंदरा, और वहाँ लिखल भी रहे कि माटी से जो बनल रहे ज़्यादा पावल जाए, तो ये दोनों जो है से बनल है। अब वो जो एग्जामिनर रहते वो का करते वो ओकर पे डिपेंड करे है, एकर लिए हम तो इनके किताब के अथी भी दे देबन। ठीक है, ये दोनों हेतै, लेकिन ई काठ और ई माटी दोनों। आगे हम देखे आखराए कौन डायर रहे, ठीक है। आखराए कौन डायर रहे, ए में है जितिया, जावा, जावा के तो डायर ना हुए है, जितिया में डायर आवे है पर यहाँ जितिया के तो बात नहीं कर ले है। सी में है करम और डी में है छाता डायर। तो यहाँ ई ऑप्शन जो है से का है जीते सही है जीते करम डायर। कौन चीज जीते करम डायर जो है से आखराए में रहे। आगे हम इन देखिए तीसरा नंबर के क्वेश्चन, ठीक है। करम पर्व कौन महीना में मनवल जा है। ए में हम इन देखिए, ए में का है, ए में है हम इनके सावन, बी में भादो और सी में आसीन और डी में कार्तिक। तो पहले लाइन में जो है से यहाँ का लिखल है भादर महीना के दिन, नहीं तो एक में जो है से ऑप्शन का है जीते हम इनके ऑप्शन नंबर है जीते बी, ये ऑप्शन सही जीते। करम पर्व कौन महीना में मनवल जाए तो भादर, भादर या भादो महीना के दिन में, ठीक है। तो भादर भी कहल जाए, में कोई थी ना है। ओकर बाद आगे है चौथा नंबर के क्वेश्चन, ठीक है। चौथा नंबर के क्वेश्चन में ये कहे करम पर्व कौन सभेक बेसी उमंग रहे है, ठीक है। तो पहला ऑप्शन में दिले है कौन सी, झुमरिया के, रसिक के, करमैती के और डी में कोई ना है। तो अगर बात करल जाए तो ई और ई तीनों के जो है से बहुते ज़्यादा उमंग रहे है, ठीक है। झुमरिया सब भी झूमर खेलल बहुत, और रसिक सब भी मतलब नाचे गावे वालीन, और करमैती सब के तो सबसे ज़्यादा थी। यहाँ का पूछले हम इनके कि सबसे बेसी उमंग कौन सी पूछले हैं, सबसे बेसी उमंग। तो ये कर आंसर ये है जीते करमैतीन सब के जो है से सबसे बेसी उमंग रहे है। बात सही भी है, ठीक है। लड़की लोग के लिए भी जो है से करम पर्व खास करके उखने के लिए है करमैतीन सब के, ठीक है। आगे पाँचवा नंबर के देखल जाए तो पाँचवा नंबर में है, पाँचवा नंबर में ये है कि आझुक ई आखराएँ कौन झुमरिया नाचे गावे आवत, ठीक है। क्वेश्चन पूछले है कि आज के ई आखरा में कौन झुमरिया जो है से नाचे गावे ले अते। तो यहाँ ऑप्शन में का है, ऑप्शन में ये है जीते ए में है हम इनके ए नंबर में ऑप्शन है रईसका, बी में मंगरा, सी में बुधना और डी में सब है, ठीक है। तो हम इन तो पढ़ चुकले है कि कौन जो है से झुमरिया आवे वाला रहे। तो ई ए नंबर के जो रईसका है वो जो है से यहाँ आवे वाला रहे, ठीक है। रईसका हम इन पढ़ के भी देख ली। तो हियाँ से जो है से ई गद्य देल रहे ओकर क्वेश्चन जो है से सब खत्म भई गेलै। अब तो इनके ई बताना यहाँ कि ई पाठ जो हियाँ गद्यांश लेल गेल है कौन पाठ से लियल है और ओकर लेखक जो है से कौन लाए, ठीक है। आगे हमें देखे छठा नंबर के क्वेश्चन। छठा नंबर के क्वेश्चन ये है हम इनके कि खोरठा साहित्यिक धरती पाठ केकर लिखल लागे, ठीक है। खोरठा साहित्यिक धरती पाठ जो है से केकर लिखल लागे। ऑप्शन दिले हैं ए में श्रीनिवास पानुरी, बी में डॉक्टर ए.के. झा, सी में श्याम सुंदर महतो और डी में चतुर्भुज साहू, ठीक है। तो एकर में जो है सो ऑप्शन का है जीते हम इनके ई वाला ऑप्शन सही है जीते, खोरठा साहित्यिक धरती श्रीनिवास पानुरी जी के जो है से लिखल है, ये याद रखना है। पहले पाठ है ये और पहला पाठ जो है से खोरठा साहित्यिक धरती है। वो खोरठा जो है से कैसे कैसे आगे बढ़ल है, कितना दुख विपैत जो है से एकरा झेले पड़ले है, वो सब जो है सो ओकर में बतैले हलथिन, कैसे कैसे इतना विकासशील है गेलै, अभी PhD तक पढ़ाए हुए है 8वां से लेकर, ठीक है। तो आगे हम इन देखिए ये तो छठा नंबर कंप्लीट है गेलै। सातवां नंबर के क्वेश्चन हम इन देखिए, सातवां में है हमें खड़ा हूँ पाठ, ठीक है। कौन हमें खड़ा हूँ वाक्य खड़ा शब्द का अर्थ बताओ। बहुत बढ़िया सवाल है। हमें खड़ा हूँ वाक्य खड़ा शब्द का अर्थ बताओ, ठीक है। खड़ा का मतलब यहाँ पूछ रहा है, खड़ा मतलब का हुआ है, ठीक है। खड़ा मतलब भी ऐसे के गोटीना भी ऐसे का ये भी ऐसे के, लेकिन वो चीज़ हम इनके यहाँ नहीं दिले। खड़ा मतलब का हुआ बैसल, बी में डाँड़ायल डाँड़ायल, सी में निहुरल और डी में कहनी, ठीक है। तो एकर में जो है से कौन ऑप्शन सही भेजते, एकर में जे है से ई बी नंबर के ऑप्शन जे है से ई सही भे जेते। ठीक है, खड़ा मतलब डंडाइल। ठीक है, जैसे मान लो कोई बोले है कि अरे बाबू कहाँ गेलो छोटका भैया, तो का जवाब आवे है कि नहीं अदे हुआ तो डंडाइल हो, यानी हुआ जो है से खड़ा है। इस तरह का जो है से गाँव घर में जो है से तोहिन सुनले भी हभार। ठीक है, आगे 8वां नंबर के क्वेश्चन हम देखे हैं। ठीक है, 8वां नंबर में का है कि करम परब लेख। ठीक है, करम परब लेख में कौन पर्व के बखान करल गेल है। एकदम सस्ता सवाल। ठीक है, करम परब लेख में जो है से कौन पर्व के बखान करल है। ए में ऑप्शन में सोहराय, ए में सोहराय, बी में तीज, सी में करम परब, डी में टूसू परब। ठीक है, तो गीत जैसे करम परब हम पाठ तो पढ़ले ही, करम परब जो है से ककर लिखल है ये करम परब गीता रानी, ककर गीता रानी। ठीक है, गीता रानी के जो है से लिखल है। और एकर में हम देखले रहिए कि कौन परब के बारे में जो है से यहाँ बतवल गेल है। तो एकर में ऑप्शन नंबर जो है से हम इनके कौन वाला है जीते ई सी नंबर जो है से सही भेजते। आगे हम 9वां नंबर के क्वेश्चन देखाइए। ठीक है, 9वां नंबर के क्वेश्चन का है फूल एकांकी पाठ के लिखल है। ठीक है, और ऑप्शन दिल है ए में शांति भारत, बी में डॉक्टर AK Jha, सी में श्रीनिवास पानी और डी में चतुर्भुज साहू। तो एकर में जो सही ऑप्शन है जीते उस सही ऑप्शन का है तो शांति भारत। सोहरा और सुगना वाला जो एकान्ना हम पढ़ ले रहिए वो वाला जो है से लिखले हथिन कौन ई शांति भारत। और एकर लिखल एगो और है लौतन डहर। ठीक है, जकर जैर बहुत इनके लिखे आयल रहो लौतन डहर। ठीक है, आगे हम देखिए 10वां नंबर के क्वेश्चन। ठीक है, 10वां नंबर के क्वेश्चन का है विनोद बिहारी महतो कर जीवनी के लिखल हत। ठीक है, विनोद बिहारी महतो कर जीवनी के लिखल हत। ए में जयवीर साहू, बी में डॉक्टर AK Jha, सी में श्याम सुंदर महतो और डी में श्याम सुंदर केवट। ठीक है, यहाँ ऑप्शन सी और डी जो है से बहुत एकदम जे भी क्वेश्चन बनैले है वो एकदम छकावे प्रयास कर ले है, लेकिन कोई बात नहीं। ठीक है, नाम सेम है, लेकिन एकरा में जे मान ले थोड़ा बहुत अगर बढ़िया से पढ़ ले तो वो तो मार दिले हते, लेकिन जे नहीं पढ़ले हते वो तो कन्फ्यूज होते हते ज़्यादा। ठीक है, तो एक ऑप्शन जो है से का है जीते विनोद बिहारी महतो कर जीवनी के लिखल हत, तो ई सी नंबर जो ऑप्शन जो हेते ई सही हो जेते 1 नंबर। ठीक है, श्याम सुंदर महतो श्याम, उपनाम श्याम, इस श्याम सुंदर रवि केवट ला। ठीक है, एकर लिखल कोई भी पाठ जो है से ना है हम इनके 10 क्लास में। ठीक है, आगे हम देखें 11 नंबर के क्वेश्चन। ठीक है, 11 नंबर में पूछ का है कि स्वागत कविता के लिखल है। ठीक है, स्वागत कविता के लिखल है। तो ऑप्शन दिले BN Hodar, B में डॉक्टर AK Jha, सी श्रीनिवास पानोरी और डी संतोष कुमार महतो। ठीक है, यहाँ जो है से ऑप्शन का है जीते हम इनके सही ऑप्शन ई नंबर वाला है जीते डॉक्टर AK Jha स्वागत कविता। ठीक है, स्वागत कविता जो है से तो हम पढ़ ले अब स्वागत करैया हम पे नीति रीति के। ठीक है, कांखे कोरे बा भीनू हुआ, इस तरह के जो कहे से कविता के लाइन रहे, यानी हुआ सब चीज़ के मानुषिक बुद्धि ज्ञान बुद्धि विचार सब चीज़ के जैसे वहाँ जो है से स्वागत कर लेथिन। जब भी से 4 गोड़वा ले 2 गोड़वा प्राणी बन गया, ये सब कविता में रहे। आगे हम देखिए 12 नंबर के केकर आँखी पानी। ठीक है, केकर आँखी पानी कविता में कविता केकर लिखल है। ठीक है, श्रीनिवास पानूरी के जो है से कविता लिखल है। अगर श्रीनिवास पानूरी का ऑप्शन हम इनके दिले हैं ए में का ऑप्शन है डॉक्टर BN Hodar, B में डॉक्टर AK Jha, सी में श्रीनिवास पानूरी और डी में शिवनाथ परमानी। तो एकर में जैसे ऑप्शन सही हम इनके है जीते कौन सी ई सी वाला ऑप्शन है जीते। केकर आँखी पानी जो है से श्रीनिवास पानोरी कर जो है से लिखल लागे। मतलब गरीबी दशा के जो है से वहाँ बखान करल गेल है कि आखिर लोग कैसे रहथिन। ठीक है, उन सब चीज़ के बारे में जे है से केकर आँखि में पानी है, केकर आँख में जे है से पूरा एकदम बढ़िया से रहत हिन, ककर घारे चाँद हाँसे है, इस तरह जे है से कविता है उस आरो बतवल गेल है। 12 के बाद हम 13 में देखे ही। 13 नंबर में है शिवनाथ परमाणिक जी के लिखल कविता के नाम बतावा। ठीक है, शिवनाथ परमाणिक जी के लिखल कविता के नाम बतावा। ठीक है, एकर में ऑप्शन देल है ए में जाड़, बी में भूते डर, सी में दिनेश लौतन और डी में बावा हाथ। ये दिनेश लौतन तो कदियो सुनले नहीं ही 10 क्लास में कि है से। ठीक है, बाकी बात ये तीनों तो 10 क्लास के लिए। एकर में सही ऑप्शन हम इनके है जीते कौन सी, ये बावा हाथ। बहुत महत्वपूर्ण मतलब ये चैप्टर है, यहाँ से हर एक एग्जाम में जो है से क्वेश्चन पूछल जाए, ए गुनी एगो क्वेश्चन। 1 नंबर में तो पूछे ना पूछे, लेकिन 2 नंबर 3 नंबर में एक से क्वेश्चन रहबे करे हैं। ठीक है, शिवनाथ परमाणिक कर लिखल कविता कौन सी नाम लाए, बावा हाथ। आगे हम इन देखे 14 नंबर के क्वेश्चन, कितना के 14 नंबर के क्वेश्चन हम इनके कही लल है कि सिराजुद्दीन सिराज जी के लिखल कविता है। तो ऑप्शन हम इनके दिले है ए में ढीठ, बी में आप धरवलुआठी, सी में लौतन डहर और डी में भूतेक डर। तो एकर में सही ऑप्शन हम इनके है जीते कौन सी, आप धरबो लुआठी। ठीक है, आप धरबो लुआठी। हम ई कविता के पहला लाइन रहे सरकार छोड़ देल मोरे ले, नहीं ऐसे है, हम टाइण टिकुरे के चासा चासी सरकार छोड़ देल मोरे ले अब नहीं पारबो सहेले। इस तरह से जो है से कविता का लाइन है, तो इन पढ़ ले भी अब। ठीक है, तो इस तरह से बी नंबर हम इनके सही है जीते। आगे हम इन देखे 15 नंबर क्वेश्चन। ठीक है, 15 नंबर क्वेश्चन में हम इनके जो है से पूछ ले हैं कि डॉक्टर BN Hodar जी के लिखल कविता का नाम बताओ। ठीक है, ए में है जाड़, नहीं बी, ए में है जैसे संगे संग है, बी में जाड़, सी में ए मानुष और डी में स्वागत। ठीक है, तो यहाँ जो है से कौन ऑप्शन सही है जीते हैं इनके, तो ई जो है से जाड़, ये जाड़ जो है से कहा जीते सही भे जीते जाड़। जाड़ जो है से डॉक्टर BN Hodar जी कर लिखल है जाड़। ठीक है, और एगो हमें खड़ा हूँ पाठ भी जो है से इनकरे द्वारा जो है से लिखल गेल रहे। आगे हम इन देखे 16 नंबर के क्वेश्चन। ठीक है, 16 नंबर में है कि श्रीनिवास पानोरी जी के जन्म स्थान बतावा। ठीक है, तो ए में है बरवाड्डा धनबाद, बी में चंडीपुर बोकारो, सी में देवघर और डी में हजारीबाग। ठीक है, तो हम इनके क्या करना है, एकर में जो है सही आंसर हम इनके है जीते ई वाला। ठीक है, बरवाड्डा धनबाद, इनकर पूरा बरवाड्डा कल्याणपुर जिला धनबाद, बरवाड्डा कल्याणपुर जिला धनबाद। ठीक है, बरवाड्डा उनकर गांव रहे सेल इनकरा जो है से बरवाड्डा कखई बोर के नाम से भी जानल जाहे। और रही बात तो ये ऑप्शन हम इनके सही भेजते, ई जो है से ई डॉक्टर AK Jha ji के जो है से जन्म स्थान ला ककर AK Jha. ठीक है, AK Jha ji के जो है से जन्म स्थान लाए। आगे हम देखे 17 नंबर के क्वेश्चन। ठीक है, 17 नंबर क्वेश्चन में क्या कहलाल है, खोरठा कौन रकमे भाषा लगे। ठीक है, तो खोरठा कौन रकमे भाषा लाए, तो एकर में ए नंबर में अगर हम इन देखे ही तो ए में का दिले है क्षेत्रीय भाषा, बी में जनजातीय भाषा, सी में ए और बी दुयो, डी में कोई ना है। तो एकर में हियाँ देखल जाए तो हम इनके खोरठा जो है से कौन चीज लाए, ई जनजातीय भाषा ना लाए। गलती में ना करना है हम इनके कि जनजातीय भाषा में जो है से टिक लगा दिए ऐसे से, ई गलत है जीते। ठीक है, तो हम इनके जनजातीय भाषा खोरठा ना लाए, ये हम इनके क्षेत्रीय भाषा लाए। कौन भाषा लाए, क्षेत्रीय भाषा। ठीक है, जनजातीय भाषा में जो है से 5 गो भाषा आवे, संथाली, मुंडारी हो, खड़िया, ठीक है, कुड़ुक हो, ये सब जनजातीय भाषा लगे। खोरठा में इनके जनजातीय भाषा नहीं लगे। तो ये ऑप्शन जो है से एकर का है जीते सही जीते 17 नंबर के। आगे हम इन देखे 18 में, एकर में कौन संपर्क भाषा लगे। ठीक है, एकर में कौन संपर्क भाषा लागे। ठीक है, तो एकर में जो है से ऑप्शन ए में दिले हैं हम इनके कौन सी, ए में खोरठा, बी में संथाली, सी में मुंडारी और डी में कुड़ुक। तो एकर में जो है से हम इनके संपर्क भाषा के रूप में ककरा मानल गेल है, ई खोरठा के, ककरा, खोरठा के। ठीक है, हम इन किताब में भी पढ़ल है, चतुर्भुज साहू के जे लिखल है ओकर में मतलब सेकेंड चैप्टर में। ठीक है, खोरठा भाषा परिचय ओकर समस्या में। तो संथाली सब भी जो है से का कर हथिन, जब दोसर संपर्क किसी आदमी से दोसर क्षेत्र के आदमी से बात करे ले खोरठा कर ही प्रयोग कर हथिन। ठीक है, तो खोरठा ये जैसे हम इनके कौन चीज है, संपर्क भाषा लागे। 19 नंबर के क्वेश्चन है हम इनका है, खोरठा भाषा क्षेत्रफल कते दांजल गेल है। ठीक है, खोरठा भाषा क्षेत्रफल कते दांजल गेल है। ठीक है, तो एकर में जो है से का है जीते सही आंसर देखिए हमें, ए में 25,000 वर्ग किलोमीटर, बी में 20,000 वर्ग किलोमीटर, सी में 31,000 वर्ग किलोमीटर और डी में 28,000 वर्ग किलोमीटर। तो एकर में जो है से सही ऑप्शन हम इनके का है जीते 31,000 वर्ग किलोमीटर। ठीक है, खोरठा जो है से कितना 3 प्रमंडल में बोलल जाए, कितना 3 प्रमंडल में, ओकर में जैसे 48,000 वर्ग किलोमीटर ओकर एरिया है जाए 3 प्रमंडल के, ओकर में से ई 31,000 वर्ग किलोमीटर में जो है से बोलल जाए। ठीक है, आगे हम इन देखे 20 नंबर के क्वेश्चन। ठीक है, खोरठा भाषा कौन कौन प्रमंडले बोलल जाए। ठीक है, तो एकर ऑप्शन का है जीते, ए में है उत्तरी छोटा नागपुर, बी में संथाल परगना और सी में पलामू। ठीक है, परमाणु पलामू प्रमंडले। तो एकर में देखल जाए तो ई हम इनके कौन, ई डी नंबर के ऑप्शन जो है से सही भेजते, ई सब है। ठीक है, चूँकि तीनों प्रमंडल में जो है से खोरठा भाषा बोलल जाए है और ई तीनों प्रमंडल के कितना जिला में, 16 जिला में बोलल जाए खोरठा भाषा। ठीक है, आगे है 21 में। ठीक है, खोरठा कौन विद्वान, खोरठा के अनार्य भाषा मानल, खोरठा कौन विद्वान खोरठा के अनार्य मानल हत। ठीक है, तो हम इन देखा ये एकर में ए में है कौन सी, श्रीनिवास पानोरी। ठीक है, बी में AK Jha, सी में डॉक्टर BN ओदार, डी में शिवनाथ परमानिक। ठीक है, तो एकर में जो है से हम इनके कौन ऑप्शन सही भेजे थे, तो ऑप्शन नंबर जो है से हम इनके ई कौन सी, डॉक्टर AK Jha, इनकर द्वारा जैसे खोरठा भाषा के अनार्य भाषा मानल गेल है, सिर्फ इनकर द्वारा ही। ठीक है, बाकी बात सब जो है से खोरठा के आर्य भाषा परिवार के ही भाषा माना थे। आगे हम इन देखे 22 नंबर के क्वेश्चन। ठीक है, 22 नंबर के क्वेश्चन हम इनके ई है कि बरियात कौन रकम के संज्ञा लगे। ठीक है, बरियात कौन रकम के संज्ञा लगे, ए में जायत, बी में गोट, सी में भाव, डी में द्रव्यवाचक। तो एकर में जो है से काहे जीते हम इनके सही आंसर काहे जीते, ई गोठवाचक संज्ञा। बरियात ऐसा थोड़े कि एगो आदमी बरात जाए, मतलब कितना 10 गो 20 गो 50 गो आदमी जो है से बारात जाते हैं। तो कहीं ना कहीं बरियात कहे से ऐसा नहीं कि हम इनके एगो चीज़ के बारे में जाने, एगो कोई आदमी जाए बारात, ऐसा नहीं पता चले। बारात कहे के मतलब कि बहुत 100 गो 50 गो आदमी के भीड़, और जितना भी ऐसा गोठ होला बात आवे समूह होला सब गोठ में आ जाए। ठीक है, ये याद रखना। आगे हम इन देखें 22 के बाद 23 नंबर के। ठीक है, 23 नंबर में है, 23 नंबर का क्वेश्चन ही है कि सबरनखा कौन रकमे संज्ञा लागे। सबरनखा जो है से कौन रकमे संज्ञा लागे, तो एक में है ए में जायतवाचक, बी में गोठवाचक, सी में भाववाचक और डी में खास बोधक यानी व्यक्तिवाचक संज्ञा। तो एक में जो है से ई खास बोधक यानी व्यक्तिवाचक संज्ञा है जीते। ठीक है, अगर में कोई डाउट ना है। जैसे हिंदी में अगर स्वर्ण रेखा लिखाइए तो ओकरा जे है से लिखे वाला का कर दिले हथिन हियाँ, जैसे हिन स्वर्ण रेखा, ठीक है, ऐसे लिखा है ना। तो ओकरा हियाँ पूरा स व ई ऊपर वाला र के पूरा र और न सबर व के ब सबर ये गेलै न खा, ऐसे कर दियल गेलै, ठीक है। हमर विचार से कि स्वर्ण रेखा के ही जे है से एकरा इस तरह से लिखल गेल है सबर नखा, ठीक है। तो जे भी कोई नाम आवे है ओकरा जे है से हम कौन चीज में रखा है, तो ई खास बोधक यानी व्यक्तिवाचक संज्ञा में, ठीक है। ये बहुत किचकिच वाला सवाल है, ठीक है, बहुत कोई कंफ्यूजन भेल हते एकर में, लेकिन कोई दिक्कत नहीं। स्वर्णखा स्वर्ण रेखा कर ही नाम लगे तो ये खास बोधक जे है से है जीते। आगे हम इन देखे 24 में, ठीक है, 24 नंबर के क्वेश्चन हम इनके यही कहल है। 24 के हैं कि बाछा कर स्त्रीलिंग रूप है वत, ठीक है। ए में दिल है बिछिया, बी में बाछी, बी में बछड़ी और डी में बाछाइन। ती ऑप्शन बिछिया, बछड़ी, बाछाइन, इस तीनों जो है से कहीं सुन ले है तो अगर जनरली अगर दिमाग लगा कर देखल जाए तो ये सब ऐसा लागे कि कभी हम जो है से सुनले भी ना हो, ठीक है, अगर गांव देहात के आदमी लगी तो ये सब तीनों जो है से कहीं हम इनके सुने के ना मिल रहे है। तो इस हिसाब से अगर हम इन मारे तो ये जो है से बाछी सही है जेते, बाछा कर कौन सी हते बाछी, ठीक है, और ई हेबे करे है। आगे हम इन देखाइए 25 नंबर की, ठीक है, 25 नंबर में हम इन देखाइए 25 नंबर के क्वेश्चन ये कैलल है, कौन उल्टा अर्थेक संग ना है। बढ़िया से अगर आप ध्यान से देखना है, कौन उल्टा अर्थेक संग ना है, मतलब कौन ऐसा शब्द है, शब्द के जोड़ा है जो उल्टा अर्थ के साथ ना है, जो उल्टा अर्थ के साथ ना है ओकरे जो है से हियाँ वो सही हते। तो देखा ओहरल और फूलल, ठीक है, ओहरल ओहरल और फूलल, ठीक है, ये दोनों उल्टा, एक ओहरल है एगो फूलल है, दोनों उल्टा बताए लथिन, एक के उल्टा, ठीक है। उसके बाद आगू तो पाछू, ये भी उल्टा अर्थ वाला है। ठंडा कनकन, ठीक है, ठंडा और कनकन ये तो दोनों एक के हैं। ये है गेलै लोगदा लोगदिन, ठीक है। तो एकर में जो है से कहा है आंसर सही है जीते सी नंबर वाला, कौन वाला, सी वाला आंसर हम इनके कहा है जीते सी है वाला आंसर सही है जीते। एकर में कन्फ्यूजन है वाला बहुत है, ठीक है, तो एकर में कन्फ्यूजन ना होना है, सी वाला आंसर का है जीते एकर सही है। कौन उल्टा अर्थेक संग ना है, तो ये दोनों ना, ई सी नंबर वाला ना है, ठंडा कनकन ये दोनों एक के अर्थ बताए है, इसलिए यही वाला जो है से सही है थे, ठीक है। आगे हम इन देखेंगे 26 में हरावा कर स्त्रीलिंग रूप हेवत, ठीक है, हरावा कर स्त्रीलिंग रूप का है ते में है हर वाही, बी में रोपनी, सी में हार जोते और डी में सब है, ठीक है, ये सब जो है से है। लेकिन हियाँ हरावा कर जो है से सही अगर आंसर देखल जाए तो का है जीते रोपनी, ठीक है, का है जीते रोपनी जो है से एकर सही आंसर हेतै। हर वाही कोई ऐसा शब्द ना है प्रयोग वाला, हार जोते के एकर मतलब थोड़े पूछ रहा है, ये सब है भी ना हेतै, तो रोपनी ही सही आंसर हेतै, ठीक है। आगे हमें देखे 27 नंबर के क्वेश्चन, ठीक है, 27 नंबर में क्या है कडरू कल स्त्रीलिंग रूप हेवत, ठीक है, कडरू कर स्त्रीलिंग रूप का हते तो काड़ा, कडरू कर स्त्रीलिंग रूप का है जीते काड़ा है हम इनके कौन सी में ए, बी में भैंस, सी में संधारू और डी में सब है। तेकर में जैसे सही ऑप्शन का है जीते हम इनके ई, कौन वाला संधारू, ठीक है, संधारू जो है से सही आंसर हेतै। कडरू के जे स्त्रीलिंग रूप है ओकरा का कहल जाए संधारू, जब तक वो बच्चा नहीं दिल रहे ओकरा जो है से संधारू संधारू जो है से बोला हथिन। लेकिन हाँ यहाँ देखल जाए ऑप्शन ए में काड़ा कर कौन चीज होते, तो काड़ा के उल्टा भैंस हेवे है। ठीक है, यहाँ कन्फ्यूजन नहीं करना है कि यहाँ का है जीते भैंस, कडरू के भैंस। ठीक, या कडरू के काड़ा, तो सी नंबर है गले। आगे हम देखे 28 नंबर के क्वेश्चन, अधपाकल में कौन उपसर्ग लागे। ठीक है, अधपाकल कौन सा शब्द है, अधपाकल में कौन उपसर्ग है। हम जाने कि उपसर्ग जो है से कोई भी शब्द के पहले लगे है और माने मतलब जो है से वो बदल दे। ठीक है, तो पाकल देखा इस शब्द के कहाँ पाछे लगल है, अध देखा ये पहले लगल है, ये कल देखा ये पाछे लगल है। ठीक है, एकर में कोई नहीं, तो एकर में सही ऑप्शन है जीते हैं इनके कौन चीज, अध। ई अध जो है से एगो उपसर्ग लाए, अध पाकल, अध गेजरा, इस तरह से जो है से अध उपसर्ग लगाए के शब्द जो है से बनवल जाए। आगे हम देखें 29 नंबर, कितना 29 नंबर के क्वेश्चन है हम इनके यहाँ कि लुइरगर में कौन प्रत्यय, लुइरगर में प्रत्यय कौन लगे। ठीक है, प्रत्यय शब्द के बाद में लगे है और ओकर अर्थ बदल दे है, ये हम जाने है। तो मान ले लुइरगर है, ठीक है, तो पहला ए में ऑप्शन दिले हम इनके लुइर गर लैर कोई नहीं। ठीक है, लेकिन में सही ऑप्शन है जीते गर, जैसे ई काला है एगो सही ऑप्शन हम इनके है जीते कौन, गर। जैसे लुइर से लुइरगर, बुध, बुध में मतलब बुध गर, गुण से गुणगर, तो गर प्रत्यय लगवल के बाद जो है से ये सब शब्द बनल है। आगे 30 नंबर के क्वेश्चन हम देखाइए, हम स्कूल जाए हियाँ सर्वनाम की है। ठीक है, हम स्कूल जाए हियाँ कौन सर्वनाम है, तो ए में अगर हम इन देखें तो क्या है, स्कूल, जा, हम और ई ही। तो ई जो है से स्कूल तो ना हेते, जा भी ना हेते और ही भी ना हेते, तो का है जीते हियाँ में से है जीते हम इनके सही आंसर ई हाम। ठीक है, ई हाम जो है से हम इनके सही आंसर है जीते, ई एगो सर्वनाम लाए। ठीक है, हाम हामिन प्रथम पुरुष एक वचन में हाम है ना, तो वो वाला ये पुरुषवाचक सर्वनाम के भेद लें। तो ये जो है से 30 के 30 गो क्वेश्चन जो है से हम तो देख लेली। हाँ, ये बात ज़रूर है कि जो है से बहुत दिन के बाद जो है से एकरा हम आंसर की दिले, चूँकि क्वेश्चन हमरा आज ही देखे के मिलल तो हम कहलिए कि नहीं लिख के हम भी जो है से बनाए थे एकदम सटीकता के साथ। हाँ, और यहाँ जो है से 1 नंबर के क्वेश्चन जो है एकर ई, ठीक है, 1 नंबर के क्वेश्चन जो है यहाँ पे अगर में कोई दिक्कत ना है। ई काठ भी अगर कोई मार लेते तो वो भी सही है ऐसे कहे, माटी मार लेते तो वो भी सही है ऐसे कहे, लेकिन ई डिपेंड करे है जे कॉपी चेक करते ओकर पे। ठीक है, ये कॉपी चेक करते ओकर पे, अगर ओकरा मालूम होता है कि माटी से भी जे है से का हुआ है मांदर बने हैं तो एकरा भी सही मारते हैं, और काठ से भी अगर बने हैं तो एकरा भी सही मार सके हैं। मतलब दोनों में से अगर दो जे भी कोई अगर मार ले हते तो सही कर देना चाहिए। अगर दोनों में अगर वैसन तो ऑप्शन ना है हम इनके यहाँ कि जैसे बी और सी दुइयो, ऐसा तो ऑप्शन ना है, तो दोनों अगर मान लो कोई सी मार ले है और कोई बी मार ले है तो दोनों सही कर देना चाहिए, क्योंकि दोनों से बने हैं। ठीक है, हाँ रही बात कि अगर कि ये तो लिख लाइक के बनवल है तो कोई बात नहीं, लिख के बनवल है लेकिन क्वेश्चन वही है। ठीक है, वीडियो अगर तोहिन के पसंद आई तो लाइक शेयर सब्सक्राइब जो है से तोहिन जरूर करिया। बाकी बात तोहिन के काय गो सही भेलोन ये अपन जो है से राय कमेंट में जरूर लिखिया, वीडियो कैसन लगलोन ये भी लिखिया, और कितना सही भेलोन 30 में से ये भी बात के जो है से तोहिन जरूर लिखिया। फिर मिला है आगे वीडियो में, तब तक के लिए जोहार।